एक भाई गांव में एक आदमी था, तो भाई उसका ब्योंत इसा ही था बेचारा का, गरीब ए था। और पांच सात थे भाई उसके पास बाळक, तो उसके पांच सात छोरे थे, तो भाई उनका ब्याह नहीं हो रहा था। भाई गांव में वो भी पढ़े लिखे ना भाई, कोई काम धंधा ना मिले तो ब्याह का तो औखा हो ही जावे काम। और ऊपर ते वो था गरीब, तो कोई रिश्ता आला ही ना आवे उसके। तो वो तो जब बेचारा काल हो लिया, भाई न्यू तो पार पड़े कोनी। तो वो गांव में एक बिचौलिया था जो भी लाख 50,000 में बाहर ते भी किता ते भी जुगाड़ बिठा दिया करे, भई जुगाड़ू आदमी तो किता ते भी ल्या दिया करे। तो इसा ही एक जुगाड़ू आदमी था, तो भाई उस पे गया वो, जाके बोल्या, बोल्या, "भाई मेरा छोरे का रिश्ता करा दे।" बोले, "भाई रिश्ता तो करा दूंगा, पर रुपये लागेंगे पूरे 70,000।" बोले, "भाई 70,000 मेरे पे तो एक बार तो बनते कोनी।" बोले, "न्यू कर, मेरी किस्त बना दे भाई, मैं 10-10 हजार रुपये हर महीने तन्ने दे दूंगा और 7 महीने में तेरे पैसे पूरे कर दूंगा।" तो बोले, "भाई ठीक है, चल मैं तेरे पे विश्वास करूँ हूँ।" भाई बात होगी उनकी, विश्वास करके भाई वो अगले दिन छोरी आला के लिया गा उनने। तो भाई छोरी आला ने भी उस पे विश्वास कर लिया, बिचौलिया पे। बोले, "भाई पूरे पैसे तो इस पे बन नहीं रहे," और बोले, "महीने के 10-10 हजार दे के और सात किस्त में थारे पूरे कर देगा।" भाई उनने भी ऊपर विश्वास कर लिया। बोले, "जी ठीक है, ले जाओ।" तो बोले, "भाई काल ने छोरा ने भेज दियो मंदिर में फेरा करा के, और हम छोरी भेज देंगा।" अगले दिन भाई उसने अपना छोरा भेज दिया, और भाई उनने छोरी आला ने मंदिर में फेरा करा के और छोरी के साथ भेज दी। तो भाई 2-3 महीना तो किस्त देते रहे, तो भाई जमा काम बढ़िया चाल रहा था ठीक ठाक। और भाई उसके बाद में उनने कर दी किस्त बंद करनी, देनी, क्योंकि भाई उन पे किस्त ए नहीं पाटी। वो अपना करे थे, खाओ थे, दिहाड़ी मजूरी आले आदमी, कित्ते बने थे 10-10 हजार। तो भाई 2-3 महीने उनने किस्त देनी बंद कर दी। तो भाई फेर के काम करया, किस्त देनी बंद कर दी। तो एक दिन आया छोरी का भाई, और भाई छोरी ने काढ़ के और ले गया। काढ़ के ले गया तो भाई छोरा का बाबू घेर में अपना काम करे, चाय की बाट देखे, आज बहू चाय लेके नहीं आई, कित बड़गी भाई, चाय का तो टेम हो लिया। और थोड़ी ही देर में बहू की जगह छोरा चाय का डल्लू लेके चला जावे। उसका बाबू बोल्या, बोल्या, "रे आज बहू कित गई, तू चाय लेके आ रहा?" बोले, "बहू की किस्त टेम पे ना भरी और बहू ने तो बैंक वाले ठा लेगे।" भाई बेचारे रह गए देखते के देखते। गरीबी भाई इसी चीज हो है, इंसान ने मजबूर कर दे हर तरीका ते। अब कुछ कर भी नहीं सकते, क्योंकि भाई उनने अपनी जो बात हुई थी उन पर उनने पुगाई नहीं गई। न्यू ही भाई गांव में एक और ल्या के दे रहा था वो 70,000 में, तो वो भाई जमा ऊ तो दुखी हो लिया भाई। उनकी एक दिन ए नहीं बनती दोनों की, न्यू रहे उनकी तो सुबह तो शाम तो दोपहर तो जमा ही नहीं बनती। तो भाई एक दिन वो छोरा उदास सा बैठा, तो दो चार भाई गांव में इसे होए जाया करें मजाकिया भाई लौंडे टाइप में। तो वे आके पूछे, बोले, "अरे भाई तू क्यों परेशान? भी हम तो परेशान हुआ कि भाई हम तो रांडे हैं, हमारा तो ब्याह सगाई नहीं हो रहा, भाई तेरे जमा घर बस रहा, भाभी आ रही, तू क्यों परेशान है?" बोले, "भाई मैं तो थारे ते भी ज्यादा परेशान हूँ, मैं तो उस भाभी ते ही परेशान हूँ। और भाई किसे ने चाहिए तो ले जाइयो भाई, मैं तो उसते छिक लिया जमा, मेरे ते तो उसके पूरे नहीं पाटते।" बोले, "अच्छा।" तो एक ने कही, बोले, "भाई मेरे ते दे दे।" बोले, "दे दूंगा भाई।" बोले, "बता कितने में?" बोले, "भाई मेरे तो पड़ी है 70,000 में, पर मैं तन्ने दूंगा 80,000 में।" बोले, "भाई न्यू क्यूकर, मन्ने 80 में क्यों देगा?" बोले, "तन्ने 80 में न्यू दूंगा, 70 में तो भाई मैं ल्याया, 4,000 मेरे गाड़ी के, 74,000 हो गए, और एक साल तक उसने जूस, केला, सेब, संतरा, समोसा, चाउमीन खुआण लाग रहा, उनका के उनको बाप देगो?" तो बोल्या, "भाई पूरे 80,000 हो गए।" एक बैठा था बगल में ही, अरे बोले, "तू 80 ने छोड़, मैं तन्ने पूरे 90,000 दूंगा, पर थारे घरा मोड़ बांध के और दूल्हा बन के आऊंगा, कहता हो तो बता।"